अस्सलामुअलैकुम दोस्तों, तव्हांजी महिरबानी तव्हां कल वारी वीडियो पसंदि कई। जीअं त कल्ह पाण सम्झोसीं त फ्रीलांसिंग आहे छा। हाणे कंहिं बि कमु करण जे लाइ असांखे टे शयूं सम्झणु लाज़मी हूंदियूं आहिनि। कमु छा आहे, छो कजे, कंहिंजे लाइ कजे। For those who do not understand the language, please let me know in comments so we will discuss. हाणे कमु असां सम्झी छॾियोसीं त आहे छा। ॿिए नंबर ते त कजे छो। हाणे कजे इन करे जो ही फ्रीलांसिंग जो कमु जेको जनम वरितो उहो हिन करे आयो छो जो अंग्रेज़नि वटि टाइम जी वॾी अहमियत आहे। हू चवंदा भई ही जेके नंढा नंढा कम आहिनि इहे असांजे टाइम खां वधीक क़ीमती न आहिनि। असांखे पंहिंजो टाइम खपे। हाणे कमु त लाज़मी आहे, कमु त लाज़मी करिणो आहे न। त हाणे हुननि छा करणु शुरू कयो त हुननि ॻोल्हणु शुरू कया सस्ता माण्हू। सस्ता माण्हू किथां मिलंदा? सस्ता माण्हू मिलंदा बांग्लादेश मां, सस्ता माण्हू मिलंदा इंडिया मां, सस्ता माण्हू मिलंदा पाकिस्तान मां, श्रीलंका मां, फिलीपींस मां। तव्हां सम्झो था कहिड़ा मुल्क आऊं चवां पियो। सस्ता माण्हू हितां मिलंदा। हितां जनम वरितो अहिड़ी वेबसाइट्स जेके पंहिंजूं अहिड़ियूं सर्विसिस ॾींदियूं आहिनि त असां वटि माण्हू अवेलेबल आहिनि, तव्हां हिननि खां कमु करायो। हू पंहिंजी हिकिड़ी फीस वठंदा आहिनि ऐं हुते असां पंहिंजे पाण खे रजिस्टर कराईंदा आहियूं। अमेरिका जा, यूके जा, चाइना जा वॾा वॾा जेके क्लाइंट्स आहिनि उहे पंहिंजे पाण खे हुते रजिस्टर कंदा आहिनि, पंहिंजियूं जॉब्स हुते रखंदा आहिनि ऐं फ्रीलांसर उहो कमु हुते कंदा आहिनि। अच्छा, हुननि जो फ़ाइदो त इहो आहे त हू सस्ते में कमु कराइनि पिया। असांजो फ़ाइदो छा आहे? असांजो फ़ाइदो इहो आहे त असांजे लाइ उहो कमु महांगो आहे, असांखे सुठा पैसा था मिलनि। जेको कमु असां हिते $500 में कंदासीं उते असां डॉलरनि में मिसाल $5 में कंदासीं त उहो 800 खे वञी क्रॉस कंदो। $10 में कंदासीं त 1500-1600 खे वञी क्रॉस कंदो। इहा त ॻाल्हि थी वई। त हाणे हिन में ॿई शयूं कवर थियूं। पहिरीं शइ त इहा त कंहिंजे लाइ कयूं, ॿी शइ इहा त छो कयूं। कंहिंजे लाइ कयूं? उहे मुल्क जिन्हनि खे पंहिंजे टाइम जी तमामु घणी क़दुरु आहे। हू चाहिनि था त भई असांजो जेको नंढो नंढो कमु आहे उहो असां पाण न कयूं, असां पंहिंजो टाइम सेव कयूं। असां पैसा ॾेई छॾींदासीं पर असांजो टाइम वधीक क़ीमती आहे। सेकेंडली त कजे छो? छो जो असां इहो साॻियो कमु सॼो ॾींहुं हिते कंहिं शॉप ते वेही कंदासीं त असांखे उहा क़ीमत हुनजी न मिलंदी जेका असां डॉलर्स में जे फ्रीलांसिंग कंदासीं त असां करे सघूं था। ठीकु आहे दोस्तों, वरी नेक्स्ट टाइम गॾु हूंदासीं। दुआनि में यादि।